هي سافٽ ويئر ڪمپني جو مالڪ آهي. سو علم کي ڇڏجو نه. مان تمام جيڪي ادارن ۾ ويٺا آهيو خواتين السلام عليڪم. جنهن مون کي ايڏو مان ۽ سمان ڏنو آهي. ايڏو وڏو ڪو منهنجو ڪم ڪونهي. صرف هڪ شيء اڄ جي موضوع جي بنسبت. جٿي منهنجي شهر جون نياڻيون، جٿي منهنجي شهر جا معصوم ٻار. Who is King of Kings and who is Lord of Lords? Honorable Chief Guest, respected judges, media person, ladies and gentlemen, Assalamu alaikum. Who is the most merciful? Who is the most beneficent? शहर के कुत्तों ने छीन ली, फाका गरीब शहर के बच्चों में बिक गया। को मेरा सलाम कहना, दोस्तों मिले तो बस एक पयाम कहना। इकरा इंस्टीट्यूट जे उस्तादनि जे ॾाहप जे बदौलत हिन स्टेज ते बीही अची करे। Iqra institute of English language and computer academy new Saidabad पारां पंजों सालियानो career forum and speech competition programme director advocate Hussain Bakhsh Badal Rind जी सरवाणी में थियो। प्रोग्राम में पाकिस्तान जा वॾा मसइला छा आहिनि जे उन्वान सां तकरीरी मुक़ाबिलो थियो, जंहिंमें 20 शागिर्दनि ऐं शागिर्दियाणुनि हिसो वरितो, जंहिंमें 3 शागिर्दनि हर हिकु खालिद वल फतेह मोहम्मद अखरो, सन्ना बिनत गुलाम हुसैन मेमण ऐं आफाक राव तरतीबवार पहिरीं, ॿी ऐं टीं पोज़ीशन हासिल कयूं, जिन खे शील्डूं ऐं रोक इनाम ॾिना विया। उन मौक़े ते महिमान ख़ासि एडवोकेट नियाज़ हुसैन भुट्टो, रईस रहीम गुल रिंद, नूर मेमण नमहा हालाई, advocate Hussain Bakhsh Badal Rind, engineer Abdul Razzaq Umrani, advocate Badal Gahothi, professor Ghulam Hussain Lakho, professor Manoj Kumar, Haji Dost Ali Umrani, Abdul Ghafoor Rakshani, Imtiaz Hussain Memon, Waqar Ahmed Lakho, Ali Muhammad Lakho, Danish Razzaq Umrani ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त तइलीम सां इंसान में माणपो अचे थो। असांखे ख़ासि तौर ते पंहिंजी नियाणियुनि खे तइलीम ॾियारण ॾांहुं तवजो ॾियणु घुरिजे। नियाणीअ जी तइलीम हासिल करण सां भरपूर ख़ानदान पढ़ी लिखी वञे थो। उन मौक़े ते नियाणियुनि खे हड़ां वड़ां ख़र्च करे तइलीम ॾियारण जी कावशनि ते हाजी दोस्त अली उमराणी खे ख़ुशूसी शील्ड ॾिनी वई। इकरा इंस्टीट्यूट जे सहकारी साथियुनि sir Imdadullah Rind, sir Abdul Waris Umrani, sir Muhammad Ayub Rind, sir Ibrahim Rind, sir Asad ऐं सर सजाद जे जिन जे ॾींहुं राति महिनत तयार कयल नायाब क़िस्म जा इल्मी ऐं क़ौमी ख़ाका, गीत ऐं मिली नगमा पेश कया विया। उन मौक़े ते प्रोग्राम में मौजूद सवें वालदेन, शहरियुनि, उस्तादनि ऐं मुख़्तलिफ़ मक़ता फ़िक्र जे माण्हुनि ख़ूब दाद ॾिनो। Abdul Wahid Umrani, Soch TV, new Saidabad. मोहतरम को मेरा सलाम कहना, उसको मिले तो बस एक पयाम कहना। उस्ताद मोहतरम को मेरा सलाम कहना। कितनी मोहब्बतों से पहला सबक पढ़ाया, मैं कुछ न जानता था सब कुछ मुझे सिखाया। कितनी मोहब्बतों से पहला सबक पढ़ाया, मैं कुछ न जानता था सब कुछ मुझे सिखाया। शहर के कुत्तों ने छीन ली, फाका गरीब शहर के बच्चों में बिक गया। फाका गरीब शहर के बच्चों में बिक गया। चेहरा बता रहा था जनाब आला, चेहरा बता रहा था इसे मारा है भूख ने। I have given an opportunity to talk on a topic that is, which is the biggest problem of Pakistan.